मान व सम्मान के योग्य बुजुर्गों, नौजवान साथियों, माताओं, मेरी प्यारी प्यारी बहनों, राम राम। ना कोई किसी का बाप और भाई, ना कोई मित्र प्यारा, ना कोई किसी का चाचा ताऊ, ना कोई और सहारा। दुनिया है दो दिन का मेल, कोई आ रहा, कोई जा रहा। कोई योगी, कोई भोगी बन अपना कर्म निभा रहा। नासवान संसार। ये बोल भाई। के बात है, रेडियो ले आया? हाँ, पैसा का ले रहा सूं। तो मैं के कहूँ ताऊ? फिर तेरे की दिक्कत होगी भाई, रेडिया मेरे पास है, न्यू कह रेडिया लिया, रागनी मैं सुणू सूं। ना ठीक सै ताऊ, मैं तन्नै कहूँ था, आंगनबाड़ी में वो आ रही है, फार्म फुर्म भरवाणिये, तो लेडीज है ना अपणा घर ना, जिस तरह भाभी रही, मेरी ताई रही, उन्हें भेज दे, फार्म भर देंगे। किसी बात करे है, सारा गाम में और तन्ने भी न्यू बेरा है, खानदानी घर सै, लुगाई की कमाई ना खाया करां मैं। लुगाई की कमाई की बात कोनी, सरकारी नौकरी लिकड़ रही है। तू न्यू कर ले, तेरे ही तो भाभी सै, उसके फार्म भरवा दे। तो मैं तो भरवा के आया हूँ इब। बस खा लियो कमाई उसकी फेर। कमाई खाण की बात कोनी ताऊ, दुखी होणा तै बढ़िया तो अपना भरवा लो। और दुखी क्यां तै होवां, हाँ, अच्छे किल्ले रहे, देखे अच्छे हाथ पा रहे और के चाहिए, और ठाडे ठाडे छोरे रहे घर ने। ठीक सै ताऊ। बता, ठीक सै ताऊ, सुथरा बतला लिया करो, हराम का ना खाया करो, सदा लुगाई कमावैं के थारे घर ने। माड़ा गोबर और मिल जाए, सुथरा चूल्हा लिपै। हरकत करगी मैं तो ल्याण की। माए। हाँ बेटी। देख नै, आंगनबाड़ी के फार्म लिकड़ रहे हैं, भरवा दे नै थारे बेटे नै कह के। हाय, के करेगी बेटी नौकरी करके? भगवान की दी सब क्यां की मौज है, क्यों दुखी होणा है? कमाण लाग रे, अपणा खा ल्यो ना आराम तै बैठ के, अपणा घर का काम करया करो और आराम करया करो। माँ, तू कितनी अलग देसी नै कह दे है, के बात हो गया? फार्म तो भर के देख लूँ, भगवान सुण लेगा तो अपणे भी नौकरी हो जाएगी सरकारी। मेरी तो आज तक ना सुणी, अपणे टेम की बारहवीं कर रही हूँ, ये फार्म जब भी लिकड़या करते, आपां तै तो किसे ना भरण दिया, और उस कैटेगरी में तम सो। इब देख लो, तमने ऊपर कहो के के करणा और के ना करणा है। माँ, तू बात करके देखेगी ना, मान जाएंगे, और माँ की बात के टाल्या करै। चल ठीक सै, बतला लूंगी मैं। कर लेगी ना बात? भर दूंगी माँ। पढ़ते रहिए हूँ, के काम आवैगी या पढ़ाई? बेटी, पढ़ाई नै धर दे कड़वासी, नहा लियो ना तो चून बे ले। आज तेरे दादा ससुरे का कनागत सै, जब टेम पर कनागत नहीं लिकड़या ना, तेरा बाबू वो छड़ दम तारेगा जो सक्के ना जाणिए। चून तो बेऊँ माँ, पर रीना कित जा रही है? रीना ताजा पाणी लेण जा रही है। छाण ले इतना। दे तेरे बाबू आगे भाज ले। आ गया के? आ गया। नहा ए लेता, पाणी घाल दियो है। नहाऊंगा, काढ दी पाणी। कुआं काढ ही पाणी फेर है। ए, हाथ तो धो ल्यूं। वो न्यू कहूँ थी, थोड़ा ताता पाणी करूँ के सीळे में नहा लेगा? अरे नुआ पाणी कर दे, किमे हाड गोडे खुल जाएंगे सही सै। अच्छा, ए बेटा, एक उसमें धरवाइए बहू नै कह के ना, गैस पे धर देगी। मैं न्यू कहूँ थी, ई बोल। वो रेखा नहीं है अपणा, छोटली बहू, वो फार्म फुरम लिकड़ रहे हैं उसके आंगनबाड़ी के। न्यू कह है, भर द्यूँ के माँ, आ जाएगा नंबर। तेरा भी भरवा दूँ, तेरा भी नंबर पड़ जाएगा। मैंने यही बात कही थी। तू भी कलेक्टर लाग जाएगी, सुपरवाइजर लाग जाएगी, किमे तो लाग जाएगी। मन्नै कही थी उसते, मखा बेबे, के कमाण की जरूरत है, भगवान की दी मौज है सब क्यां की। घर में खाणा दाणे कोनी मिलदे भाई, चून कोन्या, सब्जी कोन्या, दूध कोन्या, के कोन्या इस घर में, मन्नै न्यू बता द्यो। ये लुगाई कमावैंगी जिब म्हारे घर का काम चालैगा। अरे, या बूते पे डटदी कोन्या। इनके फार्म भरवावैगा या लागेगी जिब या पैसे ल्यावैगी, जिब इसका घर का गुजारा होगा। मेरा का कोई जिक्र कोनी बाबू किसे बात का। अर मैं पूछूंगा उसने, किसने सलाह दी है या? ना, सलाह तो किसे ना दी, वो मोबाइल में आ रहा होगा ना, ज्यां तो देख लिया होगा उसने, सलाह कौन देता उसने? घणी चापड़ूसी ना बण्या करे, तन्ने बेरा सै ना। तो मैं तो आराम ते ही बोल ले, मैं तो आराम ते ही पूछूं हूँ, ना है तो ना है, हाँ सै तो हाँ है। तो ना है तो ना है सै, हाँ कोन्या। कह दिए भाई, नट जिए। नट जिए भाई। हाँ। नट जा क्यों नहीं बाबू, बता, गांव में बेइज्जती कोनी हो के म्हारी? या मेरी माँ या माँ मिलती है। ना, मन्नै कोनी भरी बेटा, मैं क्यां ती हाँ भरूं थी? अर तड़के तड़के कनागत का टेम, तू भी नहा ले ना सट देसी ने। पहले मूसे ने पूछूं, पहले मूसे काढूं। ओ भाई, भाई, ओए, फालतू बोलै ना, जाणा ही सही इलाज है। कह दे इनको, पहले कनागत काढ ले, पहले रोले रबदे करोगे के? मैं काढ दूंगा कनागत। और पाणी काढ दे, सट देनी बैठा है। काढो, धरवा तो दिया तत्ता पाणी। धरवा दिया ना, धरवा दिया। देख, घर के बालक सैं, घर की बात कोई पूछ जाता रहा। फिर सर पर बैठा लिया। मैं नू ना कहती, तू तो समझता कोना मैं के कहना चाहूँ, के ना। अरे घरवासे नू ना चाल्या करते, ज्यूकर तू चला रहा है, थोड़ा लिमिट बात करया कर। किसे बाहर के बालक ने तो नहीं बूझी ना, तेरे बालक ने तेरे तो बूझी है। उसने न्यू कही थी, बाबू तै बूझ लिए, म्हारा राजी हो तो मैं कर लूंगी। मन्ने जेली पो दी है किसे का, हैं? बात का बतंगड़। नु कहा, लंबी तो बतला ले। ठीक सै। म्हारे घर में लुगाई फैसले करेंगे, जिब हम मानांगे। अरे लुगाई फैसले करें तो मैं कह ही दूं है। जी उसी पे मैं मरया कोन्या सूं मैं। और छोरे लाड बरगे सैं घर ने। हाँ ठीक सै, तो छो मना आवे, लगलवाऊं पाणी। और रेडियो धर काना के भीतर। अलमारी में टेक देता हूँ। ठीक। तू चल आडी टेढ़ी। ले फिर। कदे पड़ जा कदे। फिर देख ले, फिर मन्ने जाणा है सै तू। ठीक सै। तावली काढ। डॉक्टर कै चालेगा के आज? नहा तो लेण दे, ये एक्सरे करवा दूं तेरे। हुआ गैस गैस करे जा हैं। जब चूल्हे की रोटी खाओ ना, तो ये रोज डॉक्टरां कै खड़े रहना, कती जाण की जरूरत ना पड़े। मैं तो आज रोटी लेके ही जाऊंगी, क्योंकि खर्चा घणा है आज। वा छोरी आवेगी ना, तो सारा ही काम चूल्हे पर करवा दूंगी मैं तो। दो चूल्हे घाल लेंगे। राम राम काकी। ए, संजय की बहू। हाँ। ठीक सै बेटी? ठीक सूं। के ढाल दुखी हो रही है न्यू तड़के तड़के? ए बेटी, के ढाल दुखी हो रही हूँ? वो तेरी बुआ है ना नीलम। अच्छा। वो भात न्योतण आओगी। मन्ने सोची सारा गैस पे काम होगा, चूल्हे पे पोल बाल दूंगी रोटी और भरोटी बनवाऊं थी एक दो लाकड़ियां की। छोरे का ब्याह, छोरी का? ए, तेरे देवर का सै। तावला ही बड्डा हो गया वो तो। और बेटी, और मैं तो न्यू कहूँ थी, तू जावे तो है, तेरी सासू ने न्यू कह दिए अक उसने अड्डे पर तै लेण जावांगे जब वो भात न्योतण आओगी, और मैं बुलावा देण भी आ जाऊंगी। तू बड़ी स्याणी काकी, आड़े के आड़े साधन लाग रही, घर आ जाइए फिर। ना, आऊं तो गी बेटी, तन्ने न्यू बेरा, मैं एकली सूं। तो कोई बात ना, मैं जांदे मेरी माँ ने कह दूंगी। हाँ। आज म्हारे भी मेरे दादेसरे का कनागत सै, जा म्हारे भी ताजा पाणी लेण ती आई थी, ये वो भी काढणा है, वो काढे पाछै फिर भेज दूंगी। ठीक सै बेटी। हाँ। और जरूरी होया करे, ताजा ल्याके भरया करे। ए बेटी, क्यों गर्मी में मरे, माड़ी चुन्नी देख कितने पसीने आ रहे। तार दे काकी, इसकी चुन्नी ने तार दे, रोड़े छड़ा बगा दे। शर्म नाम की चीज तेरे भी कोनी रही, या तो बेशर्म होए रही है, हैं? घणा मत बोल। क्या तने बोल, चुप। पल्ला कर। देखे रे, ये आंगली किसके ना करे? तेरे कहन करूँ हूँ। शर्म नहीं आती तन्ने? बूढ़ी लुगाई और इतने नू कोना बेरा, या गाल में खड़ी है, इसके पल्ले ने तू ठाण लाग रही। फिर कौन और तन्ने ना, तू तो घरां चाल, तन्ने मैं बताऊंगा। पल्ला कर रही। घर तै एकली क्यूकर लिकड़ा करे? बदकार लुगाई। माँ ने कही थी, अक के कह रहे, कनागत है दादेसरे का, एक बार पाणी ल्या जा कने। माँ तो न्यू कहेगी, कुएं में पड़ जा, तू माँ की सारी मानेगी। कह रहा, म्हारी ना मानती तू। अरे। ये देख क्यूकर देखण लाग रे। तो पल्ला कर रही है रे। पल्ला, तू घर तै लिकड़ी है क्यों? माँ ने कही थी। अच्छा, फिर वाह बात आ। अरे, काम जा रही, तन्ने दिखती कोनी? चुप हो जा, चुप हो जा बूढ़ी। म्हारे घर के मामले में बोलनी चाहिए। बड्डी स्याणी है, नू ना बोले। बड्डी स्याणी बेरा है, या अपनी बहू तै के लखण देण लाग रही है, के हैं? देण लाग रही हूँ? के देण लाग रही? अंडे सिर फूली, शर्म नहीं आती? फिर अंडे है तो के बात होगी? हैं? चुप रह। ए काकी, मैं माफी मांगू। क्यों मांगा माफी? मैं मारूं दड़ा कोले। रे, मेरे आगे नहीं मारेगा, या बता दी है तेरे ती। क्यूकर देख के गए हैं? फिर देखती। तो इतना रुक के मारेगा तो देखेंगे। रुक के मैं मारूं हूँ? अरे मरद सो जायज उठ रहा, तू मेरी बात ना समझ कोना रही। चल, तमाशा तू दिखावा है कि मैं दिखाऊं? अपना काम कर ले। अरे बढ़ा दूंगी पकड़ के ना। आगे नो। तो पानी पड़ जाएगा। पानी के पड़ जाएगा। एक बात बता, या तो ठाली है, इन्हें तो काम कोना के मैं भी। मेरी बात तो मेरी सुने, तू मेरी सुने। तू ये नए नए सूट पहर के तेरे आशिक बाट देखे हैं, शर्म नाम की चीज कोना। जीण देगी कि ना जीण दे? अक वो फांसी खा जा, हम न्यू कह दे। किसी बड़ी बात करन लाग रहे हो। 3 साल पुराना सूट सै, 3 साल पहले करवा चौथ पे दिवाया था, नया क्या हो गया? नया क्या हो गया? घर के नोले, आज तेरी देही पर खाल कोन छोड़ूं, ध्यान रखिए। तो यो कौन सा तरीका है बात करण का? तेरा कोनी लोगां ने सुणदे, आप बोल दे। तेरा तरीका था यो? अरे तू गाल में खड़ी होकर गालां में पाटण लाग रही, ही, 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 हैं? अरे वो इज्जत कोनी म्हारी? काकी बोल पड़ी थी। तन्ने न्यू बेरा ना, म्हारे घर की लुगाई घर तै बाहर पाणी ठाया करती, अर तू कुएं तै ही जा रही। तो माँ ने भेजी थी मैं। आगे ढक ले, आगे, आगे ढक ले। मैंने कहा पाणी खिंड जाएगा, बोल के फिर जाणा पड़ेगा। तेरी नाड़ टूट जाता मैं तो जब राजी, पर टूटा तो कोन्या, डग्गा है के? अरे ओ बेहूदी, बणाऊंगा तन्ने कल्पना चावला, बैठा अंतरिक्ष में तन्ने। मन्ने के कर दिया? इसा आश्रम खुलवाऊंगा तेरा, के सलाह बना रही है? मन्ने के सलाह मिला दी? माँ के के कहती? हैं? के कहूँ थी? आंगनबाड़ी में लागेगी तू? जी, आशा वर्कर लगवाऊंगा तन्ने। तो फिर के हो गया? फार्म लिकड़ रहे हैं, पर तू नाक कटवाओगी के बेइज्जती करवाओगी गाम में म्हारी? नाक कटवाण की कौन सी बात है? मर्द सां मर्द। हाँ तो? बुद्धि भी है, हाथां में दम भी है, कमा के खा सकां हाँ। इसमें मैं कर लूंगी तो के गलत बात है? ले, ये चूड़ी मन्ने पहरा दे, अर तू कमा ले, म्हारी टाल हो जाएगी, ठीक है? ये भी जबान लड़ाण लाग रही सै, समझे में बात नहीं आण लाग रही, मैं के कहना चाहूँ हूँ। इज्जत सै गाम में म्हारे बाबू की। हाँ तो जी, के गलत बात है? दुनिया करे नौकरी तो। ना, कोई गलत बात कोनी, माटी मिला दे, एक स्कूटी भी दुआ दूंगा, ठीक है? अच्छे गलत छर्रे उड़ाइए ड्यूटी का नाम लेके ना, ऐशो आराम हो जाएगी तेरी। तेरा जी करे जिब आइए, जी करे जिब जाइए, हैं? तनख्वाह जागी बढ़, माया खड़ी हो जाइए, और मेरे मारिए लात। इतनी उल्टी क्यां ती सोचण लाग रहे हो? पढ़ रही, लिख रही, मेरे माँ बाबू ने क्यां खातर पढ़ाई थी मैं? घरां रसोई का काम करण खातर थोड़ी। रसोई में सामान कोनी मिलता तन्ने? कमी के है म्हारे घर में, न्यू बता दे ना। कमी तो कुछ कोनी। कमी भी कुछ कोनी? फिर बाहर जाके खाण में अच्छा मजा होगा। के चाहवे है, साफ साफ बता दे। कुछ ना चाहती। तेरा बाप ने बुला के ये चार कुर्सी जो बेड ले रही है ना, इन्हें घलवा दूंगा। ना मेरे हिसाब तै रह ले, ज्यूकर मैं कहूँ न्यू चालेगी। बणी सै नौकरी आली। किसे आदमी है ये? लुगाइयां ने मानते कोना। नौकरी करना इतनी गलत बात थोड़ी है जितनी इसने मेरे ती सुना दी। आगे ढक ले, मेहंदी लाग रही पायां के? चालण लाग रही। न्यू चाल्या करे, ओड बड़ा गात ले रही तू, है? अरे। माँ, या किस तै बूझ के गई? घर तै बाहर पाणी क्यों टेक्या? आज टोकनी तरवा ले। मैं तारूंगी टोकनी तो। ना। इन्हें संभाल पर माँ। भाई, के कर दिया इसने? इसने? हाँ। या घर तै बाहर क्यों गई, न्यू बता दे मन्ने। हम मर गए थे के? ओ छोरा हरीश मर गया था, मैं मर गया, मेरा बाप मर गया। तेरा दादा का कनागत था बेटा, पाणी ताजा चाहिए। दादा तो मर गया, मरया मरया भी सैदा के हमने, पर या घर तै बाहर जागी, हैं? तो देख, देख ईशान। पहरेदानी कुर्ता नाश हो लिया। के बात होगी? देख, या घर तै बाहर जा रही। तो बाबू पाणी लेण गई थी। किसने घाली थी या? मन्ने घाली थी। फिर तू गेली जा रे। अरे गेल्या के, मैं जो कनागत था ना तेरे बाबू का, तो ज्यां तै मखा बेटी ये थोड़ा ताजा पाणी लिया, रोटी पूज जाएंगी। कान खोल के सुण ले, आगे तै घर में कैंपर आवेंगे, ठीक सै, कोई पाणी नहीं जागा। और दूसरी बात और बाबू, वा नी अमरीका की सुनीता, उस गेल्या तै घूंघट खोल के हंस हंस के बतलावे या। तो वो तो लुगाई होगी। तो लुगाई होगी तो? हैं, लुगाई तो तू भी है जो इज्जत ने नहीं जानती। तो मान जाएगी रे, तो इतना ठाडू बोले तो की? माँ, तन्ने सिर पे बैठा रखी या। बाप, मेरी माँ डांट ले। समझा ली ने बढ़िया कहूँ। तो समझा लूंगी, जब के समझण लाग रहा है, पता पाणी पाता लुगाई पता ही ले आया करे। क्यों ले आया करे? म्हारे घर की लुगाई, तू ले आई आज ताईं? ले आई हो तो बता। तो फिर तुम ले आया करो भाई तड़के, मन्ने तो चाहिए पाणी, कनागता, कनागता, न्यू बता दे तू। हाँ तो ले देंगे। या बात तू म्हारे तै पहले भी कह सके है कि भाई पाणी लाइए। मेरी बात और सुण ले ना, तू भी मोटरसाइकिल पे ले सका था, ले सका था ना। तो कहो मेरे तै को जब दो। हाँ? तन्ने या घाली, तू इसने कह दे रे। अरे। अरे के, अरे के? घरां कोनी थे बापू ये। कोई बात ना है, तू बात कावड़ लेण जा रहा था मैं हरिद्वार, अरे तेरा कोना था। जब बात ना बताण लाग रहे तब। मैं तो नीचे बोल तो। मैंने कहूँ बेटा रहण दे, मैं आगे तो तन्ने बता दिया करूंगी बस। और आज यो इसने गलत करया है इसका रे। मैं समझा माफी मांग लूंगी। बस। पां पकड़ूं के बे? हाँ तो पकड़। अरे, पकड़े। अरे, पकड़न दे ना, पां पकड़न दे। ओए भाई। पकड़े। बेबे, ले। जा भीतर जा, भीतर जा। बकवास कर रही है। लेकर जा। लेकर जा। अरे, अरे ना धक्के मारया कर लुगाइयां। लुगाइयां ना, ना, मूंज गुलाम दास जूते का, के एतबार इसे जूते का। भाई, थोड़ा हलीमी से काम लिया करा, पड़ोस में सुणे सैं सब। इतना तो न्यू बेरा ना पट्या होगा, जितना तमने चिल्ला के बेरा पड़वा दिया। तो तेरे तै कह दी ना। तेरे बटन बंद ना हो, हाँ? सारी हाण लुगाइयां का दोष ना होया करता, ठीक है? ए री माँ, जा तू, लुगाइयां दोष घणी, शिक्षा की मंत्री ना बने, जा कर लेगा बाबू, बैठ, होक्का भरूंगा। के रह गई बे? अरे आग बालूंगी, माचिस लूं। आग बाल, आग तो इस ढूंढ में बाल दी तमने, सारियां ने मिलके। अरे वो किस जा रहा है? अरे इस किस जा रहा है? अरे इस भीतर था बेटा। भीतर वो ब्याह की बतलावै है, ब्याह रहा है उड़ै। एक आधा काम का धंधा कोनी फूकणा उसने। अरे इसे। और खेत में भी जाणा सा, गत्ता लेणा तवार का। तो इब खेतां में तो आया होऊंगा, पेल दो मन्ने कोल्हू में के, जीण ना दियो। फिर खाली आया सा, ले। अरे सुन। ले आ सके। अरे ट्रैक्टर पे ले आऊंगा, कई है, सिर पा जन के। सुन, ये तम जब चुप हो जाओ, तो मैं सोण सामण दो रोटी काढ ली उस बूढ़े की। काढ ले, उन पर ना कढवाइए, तू काढिए। अरे हाथां के किसने बेल बांध रखी है? दो टीकड़े पाणी सर पोते मकान दिया होगा, नहा लिया। अरे टीकड़े ना कहा करे, रोटी कहा करे, तेरे बाप का कना गत था, हैं? तो अपने बाप का ए कोन्या, म्हारा कित होगा? हम तो फिर भी बिराणी जाई मान रही हूँ मैं तो। पाठ पढ़ाओगी। हम तो अपना टाइम पास करण लाग रहे हैं, सच्ची बतावां बात ना, जीणा जाणा तो किमे ना है स्याणा। ठीक है। रीना, न्यू क्यां ती करण लाग रही सै? हैं? तो वो भी करया करे के कोई किसे गेल्या? दुर की दुर मारता ले आया मेरे। फिर बेबे, तन्ने तो कई साल हो गए, इनकी आदत पड़नी चाहिए। ये सारी बात तो मेरे खातर नहीं है। तो रेखा नू बता ने, भीतरले में तो दिल होगा, उसने पत्थर क्यूकर बनाऊं मैं? तकलीफ होवे है। तो फिर इतने दिन हो गए, तन्ने किमे एक्शन क्यों ना लिया? तू कुछ कहती क्यों ना इन ताई? के एक्शन लूंगी रेखा, गरीब घर की बेटी हूँ ना, कुछ ना बोल सकती, ना घर क्यां ने कुछ बता सकती। बस चुपचाप सब कुछ इनका बर्दाश्त करना पड़े। और माँ है, माँ नू कहते हैं, मैं भी तो बर्दाश्त करती आई हूँ बेटी, बहुआं ने तो बर्दाश्त करना ही पड़या करे। डाला गेर ले खुद ने, क्यूकर गेरूं? तो फिर के सारी रीत एक जिसी चाल्या करें? एक टाइम था जो लिकड़ गया, इब टाइम के हिसाब से इंसान ने चेंज तो होना ही पड़ेगा। ये कोनी चेंज होंदे, ये तो नू कहे लुगाई पां की जूती है। इनका काम बस घरां रह के ने ओल्ले पर्दे में रह कर घर का काम करण का है, और कोई काम कोनी। ना किसे ते बाहर बात कर सकती, ना बाहर जाके काम कर सकती, कुछ नहीं कर सकती हम। ये हाथ ना जंजीरां गेल्या बांध रखे हैं। एक बात बताओ, तम मेरे तै बड्डी हो, माँ भी है, तू मेरे तै बड्डी है, तम में इतनी टूट के बैठ जाओगी तो फिर मेरा के रहा होगा? मैं क्यूकर के करूंगी? मन्ने तो कत्ती कसूती घुटन होण लाग रही है। बेरा रेखा, जब तेरा ब्याह होया था ना, और जब तेरा बाबू आड़ै आया था रिश्ता लेके ने, एक बार तो मेरा ऐसा जी करया, मैं कह दूं अक ना काका, आड़ै ब्याह ना करिए तू, घुट घुट के रहना पड़ेगा उसने। फिर भी तरला मारया मन्ने, अक जै मैं बोलूंगी अर कल ने इन्ने बेरा लग गया तो मन्ने जिंदे जी मार देते ये। तो फिर किमे न किमे तो इस बात का हल होगा ना, कुछ ना कुछ तो हमने करना ही पड़ेगा। न्यू कितने एक दिन बर्दाश्त करांगे? मेरे तो कोई हल कोनी बेबे, मेरे तो कोई हल कोनी। एक भी दिन ऐसा कोनी जांदा होगा रेखा, जिस दिन आंसू नहीं बहते होंगे मेरे। न्यू मत टूटे तू, कुछ ना कुछ तो समाधान करना ही पड़ेगा इसका। न्यू रोए के काम चल रहा है, कितने एक दिन रोवेगी? ये आंसू भी सूख जाएंगे न्यू तो एक दिन। और माँ तै बात करके ना, और माँ बेचारी खुद दुखी है रेखा, वा खुद रोण लाग जाए उससे बात करते करते। और मैं नू कहूँ, ये तो चल तू आ गई, तेरे आगे बाफ काढ ल्यूं मैं। जब तू ना आई थी, बहुत अकेलापन महसूस होया करता, एकली कूणा में जा जा के रोया करती। माँ ने कहंदी तो वा रोंदी नहीं देखी जांदी, बहुत घणी तकलीफ होया करती। बस, रो मत ना, इतना काचा जी मत ना कर, अपने आप ने मजबूत बना। और देख, तू मजबूत बनेगी ना, जब तू मेरा साथ दे सके। अब मेरे तै ना जिया जा न्यू, तन्ने तो इतने दिन काढ दिए, मन्ने तो मुश्किल हो रहा है एक एक दिन कती। कोई बात कोनी, तू मेरी ढाल बन के नै रह, मैं तेरी ढाल बन के नै रहूंगी। देखो, कदे तो सोले आवेंगे, न्यू कहा करें, 20 साल में तो कुरड़ी की भी पोड़ जाया करे, अपनी भी पोड़ेगी, कदे ना कदे तो मेहरबान होवेगा वो। हाँ, हिम्मत राख तू। चल, नीचे चल, चाय प्याऊंगी तन्ने। रो मत पर, तू न्यू रोवे है ना, मेरे पे देखी ना जाती। मेरा मन हल्का हो जा रेखा, और कुछ कोनी, भीतरले की भांप लिकड़ जाए। यो मन हल्का करे काम ना चल रही ना, कुछ बढ़िया एक्शन लेना पड़ेगा इनके प्रति। सुनीता। ए, राम राम बेबे। राम राम बेबे, ठीक सै हेमलता? बहू कित जा रही है? आए घरां जा रही बेबे, जै टाइम हो तो दो घड़ी तरवा दे। हार ली बेबे मैं तो आज। चा बनवा दूं? ना, चा ना तो रहने दे। ए, मैं भी जा थी, एक बार मखा भैंसां पै पाणी गेर आऊं। होदी मत है, आज बारे ताणी थी होदी। अच्छा। कई दिन की हो जा है ना, काई सी जम जा है बैरण। न्यू तो सही। हाँ। गितवाड़ा बना के आई थी। हाँ। ये पाथणा शुरू करांगे। तो मखा मन्ने भी बेबे मांद गेरी है। मखा एकदम तो छह गोसे हो जाएंगे। अर हम तो घणखरा छात पर पाथ्या करां, बिटोड़ा में तो घट ए जाया करां। जीजी, छात पर मत पाथ्या करो, छात खराब हो जाएगी, टपकाण लाग जाएगा। अर थारे तो ओड़ बड़ा गली गितवाड़ा रहा, बैरण न्यू लोभ कर रहे हो, अपने गितवाड़े में पाथो, बलवा हो जा। ए बेबे, इसका बाबू न्यू कह दे, अपना छात छूत पर पाथ लिया करो। अर क्या नखो बात करो, मैं तो मोल ले लूंगा। हेमलता, सच्ची है ना, बता दे, कुल्हड़ी में क्यां तै गुड़ फोड़न लाग रही है तू? ए सुनीता, तन्ने बेरा तो सै फिर, के बूझे बेबे? तेरे तै के मैं लुकोऊं थोड़ी ना है। मैं न्यू कहूँ थी, हेमलता, तमने तो अपना टाइम काढ़ा जिसा काढ़ लिया, बहुत घणा टाइम भुंडा काढ़ा जीजी, हमने देखे। अर बेबे, तेरी तो बहू बहुत काम की है, इतनी करवा बहू, पावां कोन्या टोही। के करूं फिर, इसी कमेरियां का के करूं, जिन्हें काम ना करण दे, हैं? बाहर जाएंगी तो तू क्यों ना जाती, पाणी ना जाएंगी तो तू क्यों ना जाती? क्यां तै? ये जब न्यू बता, जब जाणा ए सारे काम मन्ने है, तो उन बहुआं ने बेचारी ने क्यों दुखी करूं, मैं ही कर लूंगी। ना, बहू तो तेरी लागे है बेबे, कत्ती घणी सौ की सौ है। मेरी बहुआं में माड़ा सा भी फी कोन्या, मेरे तो यो घर आला और मेरे बालक सै ना, ये छोरे कुत्ते, कुत्त्यां तोड़े, ये कोन्या काबू के बेबे। और काबू के है ना, के होंगे? मन्ने कदे जरूरत भी ना समझी काबू करने की। जीजी, तू सोचे मन्ने बेरा कोन्या, जिस दिन तेरे सुसरे का कनागत था ना, उस दिन बताई भी होगी बहू ने, नीलम भात न्योतण आई उस दिन की बताऊं हूँ मैं तन्ने। हाँ। ऐसा जलूस काढ़े उस बहू का गाल में खड़े होकर इसने संजय ने, निरभाग ने, मेरा जी तो ऐसा करे पकड़ के लटूर और एक एक चुग दूं कुत्ते के बीज का। फिर? हरामजादे ने, इसने न्यू शर्म नहीं आई, अरे इतनी काम मिल वो, मन्ने के खा ली बेबे, और कोई भी ना था गाल में। लुगाइयां गेल्यां लुगाई बतलाया करें, उस बात बाबत तो म्हारे दुनिया जहान का कटब मच्या है बावली। बेरा है मन्ने, मच्या होगा। हाँ। इतने मारता ले, धुर की धुर बोली ना, न्यू बोला, "चश्मे वाली, टक जा ना, तेरे डोबरिया ना फोड़ दूंगा।" उसने न्यू भी अकल कोन्या, काकी ताई ने क्यूकर बोल्या करे। बाप ने चढ़ा रखी है, ठीक है, और मन्ने तो सिर्फ ये माँ, माँ का दर्जा दे हैं, या हमारी माँ सै, ना तो मन्ने ना जानते कौन सी गाल का बथुआ सै। ए हेमलता, जिंदगी क्यूकर जी मेरी बेबे, आड़े तई तो पहुंच गई। कोई बात ना जीजी, न्यू कहा करें, देर आए दुरुस्त आए, के बेरा कदे भगवान सुन ले इनकी, सद्बुद्धि दे दे भगवान इनने। बेरा ना बेबे, के होगा, के नहीं होगा, जै इब आ गया ना तो पाड़ेगा मेरी चुटिया ना खींच के ना। चल ले, ठवा दे जीजी, चालूं मैं भी। उसे दिन यो हाल कर दिया था उसने। ले मैं ठवाऊंगी। आए, ले ठवा। तो आज बेरा ना के कहेगा, न्यू कहेगा, म्हारे घर ना आ ली। ना, कोई के मना, कोई बता, मैं खड़ी सूं। ओ, ठीक सै जीजी। राम राम ए। राम राम बेबे। देख ले यार, तेरी मर्जी है, बाकी टेम तो तू काढ ए ले। घूमण चालां 2-3 दिन। कह दिए तेरा भाई ने, इसका मतलब तो तू प्यार कोनी करदी मेरे तै। ना, ना, जब मन्ने चाहंदी हो ना तू, तन्ने मैं देखूं, घर के नहीं। कहवै, कहवै है, माने तो घर के आएगी है तू। के चोरां की ढाल पां दाबदी आवै है, हैं? चोरां की ढाल कित आऊं हूँ? तू एक किसे छोरी तै बात करे, मन्ने ऐसा लागे था। तन्ने तो के बेरा के लागे, आड़े ऊपर आई के करण लेन तू, हैं? मन्ने तो आपकी आवाज सुन के आई हूँ, नीचे ती आवाज जाओ थी। फिर मन्ने नीचे नहीं बुला सके थी? तो फिर किस तै बात करो थे? तन्ने के मतलब किसे तै करूं? और किसने मतलब है? लुगाई हूँ थारी। मैं न्यू कहूँ, फालतू सवाल जवाब नहीं मेरे गेल। के बात होगी रेखा? के होया? ना, मेरे किस तै बात करण लाग रहा था अर बताता कोनी। फिर किसे तै करता होगा, इसके ऑफिस में कोई काम करता होगा, क्या हो गया? ऑफिस में ना करे था, किसी छोरी। चुप हो जा, छोरी तै। यो कौन सा तरीका हरीश है? हाथ क्या ठाण लाग रहा है इसके ऊपर? बीच में बात ना करे भाभी, तन्ने कोनी बेरा के कहण लाग रही है। तो मन्ने तो सुणी है या के कहण लाग रही है, किस छोरी तै बात करे था? तो या गलत के है, 70 काम हो आदमी ने। तो इसका बहम दूर कर दे ना, हो जाएगा दूर। दिखा दे, मिला दे वो नंबर बोर्ड के। कुकर होगा तेरा बहम दूर? बता दे साफ साफ, दिखा दे किस तै बात करे था। के लाग रही है तू? बहू है तेरी, ब्याही आ रही है तेरे। तो ब्याही आ रही है तो जुकर मैं कहूँ ना, नू रहना पड़ेगा, तलाशी कोन दूं इसने मेरी मैं। अरे हम देन लाग रहे, मैं तेरे भाई ने तलाशी देन लाग रही या तन्ने देन लाग रही, हम ब्याहे कोनी आ रहे तेरे। माणसां का मुकाबला करोगे के थाम? मर्द आदमी हां मैं। हाँ तो फिर? ठीक है, और लुगाई, लुगाई हिसाब तै रहा करो। मतलब कुछ भी गलत करेगा मर्द सै तै? अरे बैठ के ऊपर बात कर ली तो ये गलत हो गया, हैं? गलत हो गया के? हाथ ठाण की जरूरत ना है। सरक ले तले ने। आवे है ऊपर, पैर दब दब, आड़े जणू मोर देखण आई है। आजा तू, आजा। तो जीजी न्यू क्यों करे? बना ऐसा चापलूस है, ये जासूस बनाऊंगा तने। दो कौड़ी नहीं उठेगी ढंग की। के बात हो रही रेखा? बात ना हो रही जीजी, मैं झूठ ना बोलती। मैंने कई बार देख लिया यो, रात ने भी चैटिंग पे चाली जा है। इसका जरूर बाहर किते न किते चक्कर सै। अर कितनी बर्दाश्त करूँ मैं, मन्ने ना बेरा, मैं बाबू आगे बताऊंगी। पागल हो रही है, बाबू आगे बताऊंगी? बाबू धोरे के समाधान है? अरे एक बात बता, तू इब बाबू का आगे बात बताने की कहवे है, जै यो बाबू के शामी हो गया अर जै इसने नू कह दी, हाँ मैं करूँ हूँ बात, फिर के समाधान है तेरे धोरे? हैं? जांदी के पाँव हो जाएंगे इस घर में तो तेरे। अरे एक बात बता, तेरे माँ बाबू रख लेंगे तने? ना जीजी, किसी बात का है? मेरे माँ बाबू का इतना ब्योंत कोनी, उन्हें तो मुश्किल ते ब्याही थी मैं। मैं उड़े जाके क्यूकर बैठ सकूँ? हाँ तो रेखा, बाबू ते बताने का मतलब बेरा के है? अर रिश्ते बढ़ावा देना, और तू ऐसा मत करे। तो जीजी मैं के करूँ, न्यू क्यूकर बर्दाश्त करे जाऊँ? तू बस एक काम कर, तू इन सब बातां ने इग्नोर मार, हरीश ने इग्नोर कर दे, चुप्पी साध ले। सब तै बड़ा हथियार औरत खातर चुप्पी हो है। और देखिए, एक दिन सब कुछ ठीक हो जाएगा। और इसके अलावा आपां कुछ कर भी तो ना सकते रेखा। फिर न्यू क्यूकर आँखां देखी माखी खाऊं मैं, मेरे ते ना होवे। तो और दिखा कोई रास्ता? ना अपने घरां जा सकती, ना माँ बाबू ने बता सकती। मेरे ती बता दी तने, मैं के कर सकूँ हूँ, मैं खुद बेबस हूँ। तो रास्ता तो कोई कोनी ना, अपने आप ते चुप रह के सांत्वना देनी पड़ेगी ना खुद ने। ठीक है जीजी, जुकर तू कहवे, न्यू रह के और देख लूंगी, अगर किमे समाधान लिकड़े है तो। न्यू कहा करें, बाहर गू खाए तो पेट ना भरया करता, घर की रोटी खाए पेट भरेगा। कितने एक दिन बाहर मुंह मारेगा वो, सब किमे ना टाइम के ऊपर छोड़ दे, एक दिन सब किमे ठीक हो जाएगा। वैसे मच्छर लड़ेंगे, जाऊंगा शहर में, ल्याऊंगा मच्छरदानी, जब भी एकदम के होगा। ओ भाई संजय। हाँ भाई। पाछे तोड़ ली इसके चीचड़। हाँ, बता क्या हो गया? वो भाभी ने समझा नहीं सकता तू? किमे होया भी होगा? मैं तेरी बुढ़िया गेल बात करण लाग रहा था, मैं तो उन्हें धमकाऊं था। हाँ। और वा बीच में उसे की उम्र भर है भाई, उल्टी मेरे सिर पै आव क्या था भाई? हैं? तेरे सिर पै आई है वा? हाँ। म्हारी लोग लुगाई सौ बात बताओ ना, के जरूरत थी बीच में टांग अड़ाण की? भाई देख, लुगाई तो सारी एक सी हो हैं, बाकी अगर या बीच में आई है, इसने मैं इसी कर दूंगा, या ये बीच में नहीं आओगी। अरे लुगाई तो पाँ की जूती हो है, इन तै इतना हक किसने दे दिया कि ये मर्द माणसां के स्यामी बोले? वो तो पैर की जूती है भाई, फिर तने वा जूती सिर पर धर ली, इस मारे स्यामी बोले है। वा तो अपना आप ने घणी ए बड्डी दादी समझ रही है। अरे मेरी बात सुन ले भाई संजय, बड्डा छोटा माणस की शर्म हो है, लुगाई की नहीं। इब के मेरे स्यामी बोली ना, मैं धर दूंगा है ले। तन्ने धरण की जरूरत कोना हरीश, इस काम ना मैं ये करूंगा और तेरी आंख्या के आगे करूंगा। चल मेरी गेल्या। ना रे, तू के करा, तन्ने तो पाल राखी है खागड़ी सी वा। खागड़ी सी ना, अरे इतनी हिम्मत होगी उसकी, यार मेरे भाई के स्यामी बोली। अरे मेरा लाडला कोडला भाई तू, तेरे ते प्यारा मन्ने के सै रे? अरे इसी लुगाई तो 200 कुर्बान कर दूं तेरे ऊपर। तो भाई इस जूती ने बदल ले, पाँव में लागण लग गई है या। भाई बदलण की जरूरत कोनी, इसने इतनी दूर भगा दूंगा कि या दिखे ही नहीं गी। मैं न्यू कहूँ थी, वो बड्डी बहू है ना, उसको तीसरा महीना लाग रहा है। बहुत अच्छी बात। हाँ, तो अल्ट्रासाउंड करवाना पड़ेगा, एक बार चेक करवाना पड़ेगा। न्यू है, करवा आंती एक बार, बेरा पट जाएगा। फिर चली जागी, छोरा गेल चल्या जागा। उड़ै आदमियां नै कोना बड़न देते भीतर, लुगाई लुगाइयां नै बड़न दे हैं। अरे फेर वा दूसरी बहू चली जागी, फेर एकली नहीं जांगी, छोरा गेल जागा। तेरे तै बता दी सै। तो एकलियां नै के खा था, अपना दिखा के आ जाएंगी। तो मैं के कोई गलत थोड़ी कहूँ सूं। बेबे। अरे गेली मर्द माणस भी ठीक सै, के दवाई पाणी ल्याणा पड़ ज्या, डॉक्टर नै 2 मिनट लागैं, लिख दे किमी। तो माँ कोई बात ना, थारला बेटा चाल पड़ेगा। हाँ, तो वो उसनै भी ले जाइए। रेखा नै? रेखा नै भी। ठीक सै। हाँ, दिखा आइए फिर, हैं? हाँ, हाँ, ले जाऊंगी। ठीक सै बेटी, पैसे ले जाइए जांती। क्या के पीसे दे इसतै? क्या के पीसे दे है? क्या बोली, क्या बोली है? क्या हो गया रे? क्या? तेरी इतनी हिम्मत होगी क्या? क्या हो गया? इतनी हिम्मत होगी तेरी? क्या हो गया रे? अरे इसतै क्या कही है? क्या कही है? क्या कही है? अकाऊ बोले थी माँ बीच में। लुगाई है, लुगाई बनकर रह, इस ढूंढ में रहना होता है, ना तो झोला ठा और लेकर डाटे थे। भाई, बहू किसकी है? क्यों मारो हो? किसने किसकी मारा नहीं ना, जिद्दी है। अरे भाई, छोरा! छोरा! मैं काटूं आएगी नाड़ नै। बकवास कर फालतू, के बात सै बता दे। इसतै उल्टी बोली है। ना मार, रेखा के ऊपर हाथ ठाया था वो, मैं बस बीच में आई थी। तू मारेगा जी तै रेखा नै, तू पंचायतण है के? भाई, एक बार बात तो सुन। पंचायतण है बीच में। कोई बात ना, जब की बात होगी, मेर ले ली छोटी भाण। क्यों ले ली? तू भी इसकी मेर में बोल रहा माँ। बाबू धरे ना। अच्छा रे। तो छो माण का के मतलब होया कि मैं कह दी होगी कि भाई लड़ो ना, दूर हो जाओ, और के कही होगी इसने कि मैं न्यू तो सह नहीं। बस आराम। गोली कोना लागी, कितनी सबका है। लाग जाएगी जब के कर लोगी बेटा? कौन लाग गया? ना मरे या? हम ना मारे का मरेगी? न्यू क्या थी? चुप! चुप हो जा। बस कर रही। रेखा। इन बहुआं की साझेदारी ना ले, घणी ठीक रहेगी। सिर पे बैठा रखे ना। हाँ, ले जा, मर गई। अकेले तो भी मर गई। संगठन बढ़ावा सै। अरे। जाड़ा पे मारे मुक्का। तो बावला है के? किसी बात करण लाग रहा हो? तो ये बोलो म्हारे स्यामी। तो के बोल ली? अरे कोई बात ना, देवर था, प्यार तै कह दी, के जुल्म हो गए? सुणे, या बात का ना बाहर बेरा लागे माँ, मेरे बाप की देख खंड के कितनी इज्जत सै। अरे भाई, छतरी तम सो। हाँ। ठीक है, और कोई कोन्या धरती पे, थारे तो बहू सै, थारे माँ सै। न्यू करो, गेहूं का ठेका खाली करो और उसमें हमने तीनवां नै भर के ऊपर तै ढक्कन बंद कर दो। हम किसे नै कोन दिखां फिर, तम रहियो फिर बाबू बेटा एकले। दादा, खुलवाऊंगी ठेका, हैं? टंकी बंद करवाऊं? मारणा ए जाणो लुगाइयां के, और ना आंता किम्मे। ठीक? जमीन में गाड़ दूं, फालतू बोल रही तो। गाड़ देना, रांद कट जाएगी, टन टाइम मिटेगा। कम तै कम रोज का रोना पीटना तो ना देखना पड़ेगा मन्ने। ए माँ, जा, चाय बना ले तू। और तेरी सह में बोल रहा है मैं। ओ बाबू, बैठ ने। जा माँ, रिंगा ना, चाय बना ले। थोड़ी सी कह ले, जिब्बे आंसू गिरण लग जाएगी। रीना, ये क्या हो गया? पेट में करड़ा दर्द हो गया। पेट में क्या दर्द हो गया? मेरा कोनी बेबे। कैसा दर्द है? मन्ने लागे टोंका लागे बहुत जोर से। माँ ने बुला। आ, माँ। आ, माँ। आ, माँ। अरे थोड़ी मीठी बनवाइए, ना तो आपां बना लिए। माँ, आइए एक बार, देखिए उस रीना के क्या हो गया? क्या हो गया? देखिए एक बार। ये गोली लाग गई। के पटमेड़ी पड़ गई रे? बैठ जा ना। ये तो पटमेड़ी पड़ी। कौन मान ले को वो बेटाडीन की दे रहे हैं, फूट फाट गई होगी, दे डोगे भी तो मारे थे। इसे मारे भी खड़ा है। पाँच सात डोगे लागण पर। ठीक बा। कर दिया थेड़ा। ये हो गया। बन गए होगे चौधरी, बंद लिए होंगे थरखंड के। मर गए। ओ बालक मार ले, कितना झटका लग गया उसका। अरे खत्म होगी कहानी उसकी तो। पानी ताता करके ले तावली ही। देख क्या, जा। अरे फिर ले, डॉक्टर के धोरै ले चलो फिर। गाड़ी लिया, गाड़ी जा, गाड़ी लिया। आ जा बेटी। आराम तै आइयो। हाँ, आराम तै आ जाएगी। तनक बहुत आराम करवाया ना, कर दिया नाश तने। गोडे टूट गए माँ मेरे भी जमा। चल बेटी रेखा, कुर्सी ले आई, कुर्सी पे बैठ जाएगी। चल ना जा घणी दूर। बाबू। ठीक सै ना बालक? किम्मे ठीक कोन्या, सब किम्मे खत्म हो गया। कर दी सफाई अगले नै, न्यू कहते झटका लाग गया है किते, अर वो बालक जगह छोड़ गया। ठीक सै, इब राजी होगे, होगे, मार ल्यो। और इब तो रह रही हो तो भाई हाथां में जान, कर सकै है, क्यों फेर तो इसा मौका मिलना कोन्या। ठीक है। माँ, ठीक है, इब जो भी कुछ हो गया ना, इब ये राजी हो गए होंगे और मैं भी यो घर छोड़ कर जाऊंगी। मैं भी ना रहूँ आड़ै, कुछ ना रहा मेरा आड़ै। जब आज इसकी गेल यो काम होया है, कल नै मेरी गेल भी हो सकै है, तो क्या फायदा है? ना बेटी, ठीक सै, टेम तै अपणा घरां पहुँच। के बेरा तेरे घर के और किते सुथरा परिवार, ढंग का परिवार देख के तो ब्याह देंगे कम तै कम। तो इसे भीतर लेटा दे रै, न्यू क्यों बैठा जा है। अरे बाबू, मेरी कोई गलती कोनी थी। यो हरीश किसे छोरी तै बात करे था। छोरी तै? या बात का मन्ने बतावै थी, रोण लाग रही थी। अक बेबे, मैं के करूं? म्हारे का इस घर में म्हारी सुणन आला कोई कोनी। आज लग मैं कुछ नहीं कर पाई, तू के करेगी? बस बाबू, उस बात के ऊपर थोड़ी गर्म हुई थी मैं इसके ऊपर। गलत नहीं बोली थी बाबू, माड़ी भी गलत नहीं बोली थी। हरीश, के सुणूं सूं मैं? झूठ ना बोलती। तेरे बाबू, तेरे बाबू। तेरी कुकर हिम्मत होगी? तेरे बाबू तै क्या ना? तेरे बाबू तै बता दे तू हरीश की गलती। अरे, इतनी हिम्मत होगी के तेरी? इतनी हिम्मत होगी रे तेरी? हैं? बेटी, तो फेर मन्ने बतावै रे। बाबू, तेरे तै क्यूकर बता दूं? तन्ने कदे मेरी माँ की ना सुणी, म्हारी कित सुणे था? म्हारे ही में गलती काढ़े। अपणे बालकां पे भरोसा करे तू तै, हम तो पराई जाई सां। बेटी, देख, तुम हो बिराणी जाई। अरे, मैं दुखी नहीं करणा चाहती कोई सी नै भी। मैं तन्ने कहूँ, अपणे अपणे घरां चली जाओ। माँ। हैं? अर ना तो है ना, फिर एक काम करो, तीनों जणी किते दूर रह लेंगे, ये एकले रह लेंगे। क्यों, थारे बिना मैं इस घर में के करूंगी? लुगाइयां की कदर कोन्या इस घर में। मेरी तो बेबे कदे होई कोन्या। आगे मार खागी और बालक होगा, फिर वो पड़ेगा। इस तै बढ़िया तो अपणा रांड पुत्ती होण तै बढ़िया तो अपणा। ना, ठीक है। ठीक है ना बेबे? हाँ, ऋषि, आप भी जिस तै बात करया करो ना, उस तै कर लियो ब्याह। हाँ। उसने ले आइयो। किसे तै कोनी करूँ मैं, बाबू, समझा दे। क्यों शर्मिंदा करण लाग रही है माँ? हम अपणी करणी पै हों ना, बहुत घणा शर्मिंदा हैं। फोड़ दे सुसरे नै इसने। बेटी, कित्ते कोन्या जाणा तन्ने, तन्ने इसे घर में रहणा है, जाणा है तो यो जागा, कित्ते मत जा भाई, किसे के लिए रह ले, इस घर में कोई जगह कोनी तेरे लिए। इतना ऊंचा क्यों बोल रहा है? तन्ने के कसर छोड़ राखी है? अर ये थप्पड़ अर या डांट पहले गेर दे है, तो बहुत पहले माणस बण जाए हैं। ये डांगर कोन्या रहवै हैं। अरे बहुआं नै डांगरां की तरियां काट्या करै के कोए? तू ओड़ बड़ा हो लिया, तू इब भी मेरे ढाळ जोगे मार दे, तन्ने इतनी भी शर्म कोन्या? अक बराबर के बालक देखेंगे तो के कहेंगे? के खोट करया मन्ने अपनी जिंदगी में? यो है ना, अक थारे बारे में घणा सोच लिया, पर इब नहीं। मन्ने अपनी बहू प्यारी है, अपने बेटे प्यारे कोन्या। मैं अपने बेट्यां नै छोड़ सकूं हूँ, पर इन बिराणी जाइयां नै नहीं छोड़ सकती। इननै लेके कित्ते भी रह सकूं हूँ और इननै कमा के खुआ भी सकूं हूँ। ठीक कह सै माँ तू। अर हम जुकर म्हारे बाबू नै सिखाया शुरू तै, अक लुगाई पां की जूती हो है बेटा, इननै जितनी दाब के रखोगे, उतना ही अच्छा रहेगा। आज म्हारै समझ में आवै है, अक कितने कितने भी म्हारा बाप गलत था। नुकसान करके ना समझ में आया तो बेटा के समझ में आया? माँ, हम भूल गए थे, अक लुगाई पां की जूती नहीं, सिर का ताज हो है, कोए समझणिया हो तो। माँ, सिवाय माफी के म्हारे धोरै कुछ कोन्या। मन्ने भी माफ कर दी रे। अर तेरा भी घणा दिल दुखाया सै। अरे, सारी गलती का कसूरवार तो मैं हूँ माँ, मन्ने माफ कर दो भाभी। स्याणी, सारे। अरे उसके भी पां पकड़ ले तू। मन्ने माफ। स्याणी, मन्ने भी माफ कर दिए। जो इस घर में आगत है ना, जायज बात होगी ना, वा मान्य होगी, चाहे किसे की भी हो। मुच्छां कै मरोड़ी लायां तै अर खंडवे बांध्यां तै मर्दानगी ना होती। मर्दानगी इस बात में हो है, अक अपणी लुगाइयां का पक्ष ल्यो, उसनै समझो, उन गेल्या घर बसाओ, या हो है मर्दानगी, समझ गए? हाँ माँ। अर जै इतनी गलती का एहसास सै ना, तो एक छोटा मौका और दे देंगे, आगे देख लेंगे। आदत आले की आदत ना जा बेटी, ये फेर लठ ठावेंगे, मन्ने बेरा है इनका। ना स्याणी, कोनी लठ ठावां। आ जा बेटी, भीतर चल। रेखा, थोड़ा इतना सा हलवा बना दे बेटी। बाबू। आजकल आप वीडियो तो सारी देख लो, पर चैनल ने सब्सक्राइब नहीं करते। नीचे ये काले रंग का बटन है, इसने दबा दो, चैनल सब्सक्राइब हो जाएगा।